तकीनी देव गोरी गुगुर लागल कवरिया हो। Mixed by Alvela Recording Studio, Imamganj. बोला बोला देवघर वाले बाबा की। बाबा भोलेनाथ के महिमाया पारबा, इनके कृपा से घर में खुशी के भंडार बा। बाबा भोलेनाथ के महिमाया पारबा, इनके कृपा से घर में खुशी के भंडार बा। लागे सुहावन सावन के बदरिया हो, एहो बदरिया हो, दोनों